औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज बह तह ब्रो कुन बे अकि लटि यह वीडियो हेत यह प्लांटेशन नम प्लांट जन लग 15 डिसम्बर 15 डिसम्बर इस जन यह डिसम्बर रेत यह मौजून टाइम कुल लागनुक यह मौजून टाइम यह वनकन कुल अकिस डोरमेंसी पीरियडस मज डोरमेंसी इन द सेंस कि यह कुल वनकन निंद्र मज यम सात कुल वनकन नर्सरी मज कड़ान अमिस तूत फील गसान कि अमिस तूत महसूस गसान कि बह कुड़स यमो अकिस जाए तो पत लोगस बेकिस जाए तिकाज तथ तुह मिसाल कि यम सात अकिस पेशेंटस अल्लाह ताला बचाइन सर्जरी करें तमिस सर्जरी बिफोर सर्जरी तमिस करान तमिस मुशुक दिवान मुशुक क्या तमिस दिवान कि सह गि फील कर कुन किस्म पेन दग गि सह महसूस कर कहें इथे पे यम सात प्लांट वनकन लागान अमिस अक किस्मुक यह वनकन निंद्र मज आसान यह प्लांट तो यम सात वनकन नर्सरी मज कड़ोन अमिस महसूस गसान कहें कि बह कड़ोस अकिस जाए तो बेकिस जाए लोगोस तो नतीज क्या नेरान यम सात प्लांटेशन अक्सर करान मार्चस मज या फरवरियस मज या अप्रैलस मज प्लांटेशन करान अम कुल तम सात तत यह अक किस्मुक मतलब बेदार आसान गोमुत अमिस तम सात फील गसान कि बह हसा कोड़ोस कयत तान नेबर तो बह वन ोट कि यह कुल वनकस निंद्र मज यह ओन नर्सरी मज कड़ित तो कोर ये प्लांट यह प्लांटेशन तुम वुचान यह त्रो नजर यह कर 15 डिसम्बर यह प्लांटेशन तो यह कर अमी मूजूब कि वनकस बे खास कर गसान अप्रैल यम सात मार्च अप्रैल तम सात बारिश तो टाइम लेट गसान प्लांटेशन कर कुल लागनुक लेट गसान तो नतीज कुलन मतलब यम सात तिम कुलन जू फेरान अड़न पन तह वद्रामुत स्कूल पे नामुमकिन यून आसान वनकस मौजून टाइम तो मे अत मज लालच मे नर्सरी अस नम प्लांट मल तो अस लग वनकस तो बे वो तुम यह करो तुम यह तुम वो नम कुल मे हालांकि पतमिस वीडियोस मज वोन मे कि यह मतलब थोमुत 7 फुट ये लाइन रो टू रूट थोमुत 7 फुट कुलिस थोमुत मज बाग गैप सो 2.5 फुट 2.5 फुट क्या गैप थोमुत यह कि यह प्लांट रटोन कंट्रोलस मज कि नम फेदर यम रटोक हमेशा कि युत जन ये प्लांटस पे अगर बह दिम ये वनकन ऑलरेडी ये पन फेदर सह मगर चूंकि ये करो समर प्रोनिंग करान यम सात अगस्त जुलाई अगस्तस मज करो तम सात ये कट तुम तुम करो अंदाज ये करो कट ये करो कट तम सात फिलहाल अत कहें कर वनकन यम सात सरसी नेर पन पन यम जन नम आइज नेर पन पे जून जुलाई अगस्त वात पे करो ये कट रटोन यह कूता कुल रटुन मतलब योर यह फेदर थो हार्डली 10 इंच फेदर इस जन यह फेदर थो 10 इंच नतीज ये कुलिस पे पे हमेशा बार अमुक यम सात मतलब बह वन कशर पे सात प्रोनिंग करो थोक नम लंज सोच थोक नम लंज नतीज नीर गर्ज मुदा तो मकसद गन यह कुल गि हमेशा तो हमेशा ताकतवर रोजन अत पे कुन किस्म ज्यादा बार पेन तवे करान यह आज यह प्लांटेशन यह सो पुरानी प्लांटेशन 20 फुट कुलिस गैप तवान पे करान पे लंग बढ़ावान पे वजह गसान ड्राट कंडीशन गसान पे तम लंगन तम अड़ हकान आज नो तर्ज आमुत यह प्लांटेशन यह गम अत ग 2.5 फुट 3 फुट थो कुलिस गैप रो टू रोड थो 6 फुट 7 फुट थो गैप क्या मज पकुन पगह अत मज मतलब जमीन वायन 6-7 फुट थो गैप यह थो ये ताकि तुम गो मजबूर कुल रटन तुम कंट्रोल क्लोज टू द लीडर गो लीडर यह लीडर मतलब गो यह मतलब मजबाग सेंटर सप्लाई ये सेंटर ये पे यम सात सप्लाई खसान तमिस पेवान ये दिन सप्लाई यह हमेशा थवन यूत यूत पे करें यह कुल हेको 10 फुट 12 फुट 14 फुट हाइट कर यम सात यम रोज ना फेदर खसान अस नीर फ्रूट सह नीर क्वालिटी वोल तिकाज यम सात अकिस मतलब अकिस लंज पे बह वन कश यम सात अकिस लंज पे ूंट फ्रूट तम 2 दान 3 दान लंज पे ये अगर ये कुलिस पगह मतलब यम सात बोड़ कुल ग बोड़ तम सात मतलब 50 100 या मतलब 60 दान ूंट मगर तिम ूंट वो तुम पाने तिम कित क्वालिटी वाले तिकाज तिमन सप्लाई यह मतलब असल सप्लाई मिलान तथ कुलिस तो वनकन वन बह शार्टस मज वनकन क्या कर यह प्लांटेशन कर ओत्र 15 डिसम्बर वनकस करें यह कुल यम सात ओत्र प्लांट यम सात कोर तम सात त्रो मतलब गोड़स तल वर्मी कंपोज यह जमीन अत त्रो रूवन विज वर्मी कंपोज वनकन करें यह मे बनोम अक किस्म तौलिया यह थोमुस मे
ات वुनकन कर अगर तुम अवेलेबल गरस मज मतलब यह गरपा गरपा सो गो मिसाल ये कर बह गरपा ये कन बस वुनकन ये तुम वुचान ये त्रो ये क्या जन यह स्पेस तलकन यह जाए अत ये सात जनवरी फरवरी मज मार्चस मज ये बारिश पे यह जमीन हंद यह बन फर्टाइल यह बन जरखेज और यह जन यह कुल यह कर ग्रोथ तो बहुत तमाम गुजारिश करान ये तर्जस पे अगर तुम पसंद यह वीडियो खस तो तुम करो यह शेयर ती वीडियो और यह चैनल जन करो सब्सक्राइब तिक इनफार्मेशन गस प्रत अकिस तान वातन ताकि यह जन वुनकन प्रत होप उम्मीद बह कर जमींदारी बह कर हार्टिकल्चर बह कर मगर तथ कर थोड़ा मतलब यह अवेयरनेस यह गस प्रत नश वातन कि कित पे पको अत मज ब्रो सह प्रान आय तम बाग पत मतलब या तथ पे सो क्वालिटी ऑफ फ्रूट कहें या जन कलर फ्रूटन सह खसान कहें अत मज करो तुम इथे कन यो मतलब करो तुम कम जन कुलिस पे अत थो फेदर तम कम मतलब ये फेदर ये फेदर ये मतलब गेप थो फेदरन 7 आँच 8 आँच गेप थो ज्यादा गनर मे करो कहें तिज अत असल पे तापन पेवान और यह जन यह फ्रूट अमुक जन कलर यह डिपेंड यह दारमदार थवान ये सात अख्ताब रोशनी पेवान ये सात ये कुलिस बनावो सह लसल सह झाड़ू बनावो नतीज नेरान सह फ्रूट कलर पगह काड़ान कहें तथ क्वालिटी आसान कहें तवे फेदर थवन वारिया तन और बेच थवन यह शार्ट मतलब छोट फेदर थवन तुम वो अमुक यह जन फ्रूट इंशाल्लाह सह कुछ नेर तो इंशाल्लाह ब्रोह कुन ये सात नमन कुलन मार्च अप्रैल वात तम सात रोज बह वीडियो बनावान तह तम वातनावान तुहंदिस खदमतस मज कर तम सात वीडियो बनाव बह ताकि मे यह शौक कि प्रत कह गोस वुनकस मतलब यह जन यह सा यह वुनकन कोशिश करान प्रत कह तो खास कर तुम पता वुनकन बेरोजगारी अस पज अत जमीनस कुन यह सा यह पन ध्यान दिन दिलचस्पी दिन पन जन प्लांट अत कुन दिलचस्पी दिन इंशाल्लाह यह सा यह जन बेरोजगारी सह गई मुशिद तो मे पूर उम्मीद तुम खस वीडियो पसंद तो और यह सा यह वीडियो कर शेयर ताकि बाकिन तम वात इनफार्मेशन अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।